ए! कैसे कर सकते हो? मिर्गी विर्गी आया, कैसे टाइप से? रोगहा साले, हमर हवा पानी बंद कर दे रहिते हैं। हाँ? बाँच गए तो बाँच गए। अच्छा नहीं लगता। अरे बाँच गए तो बाँच, ओमे का बाँचे वाला? कहाँ जी ऐसे कहा था, तेज झटका सकते हैं। एक तो 11 मान में मरी मसान हो तैसे। एक तो साले हम कैसे जीवत हन, हमर जिंदगी कैसे चला, हम जान भी यार, ते हमर सबो चीज ला बंद कर दे रहे। अरे, अब कैसे रे? ये आजकल बड़ उदास दिखथे। काला उदास नहीं दिखबे यार। हैं? अब कैसे वहाँ तुम्हारे का वहाँ रात को भदाभद काय बाजे रे? अबे छोड़ ना, ओला मत गोठिया। हैं? वो अच्छा नहीं लगे। नहीं तो काय बाजे ले, तेला बता ना भाई। अरे, दोस्त ल नहीं बताबे तो कोन ला बताबे, ले बता। अपन बीच के तब मैं बता देत हूँ। नहीं, वही बात ना पूछत भैया। का हे बे? हाँ। काली मैं, हाँ, हाँ, हाँ। समझे? हाँ। एक घूंट मार के आ रे महुआ के ना। घर में, हाँ। घर में आ। हमर कहा तो मिले नहीं। है नहीं। घर में आ, हमारे यहाँ बाई रह रहा है। हाँ, हाँ। घर में तो रही। रह रहा है कहाँ तुम्हें? हाँ, तो उधर रही। ए रे, अब मोर तो फूल चढ़े रहा। मैं बोले, अब ओ बाई, ए, ते खाना निकाल, हाँ। तत्काल खाना निकाल बोले मैं। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हाँ। ओ भैया, हमन यहाँ बाई ला जानथस, वही तो महिला कमांडो में जुड़े हे। वो अभी अभी जुड़िस हे। हाँ। है नहीं? वो का खाना निकाली भैया? हाँ। मूड़ भर ठेंगा ल धर के अरे निकाली। बाप रे, तोर बाप। ए भदाभद, दे भदाभद मारे भैया। हाँ, हाँ। समझत हस? हाँ। कोई आदमी पूछथे, कैसे जी, तुम्हारे यहाँ रात को का भदाभद बाजे, ऐसे कथे ना? हाँ। हम बता देथन, नहीं, हमर रात भर बाई अउ मैं मुसवा मारा। भारी दिमाग हे तो। ए जी, ऐसे ऐसे ताय। और एक ठो बात सुने रहे हो, सही बात हे। बता, बता। बंटवारा हो गए कथे तुम्हारे घर? हो गए भाई। हैं? हो गए, हो गए। काबर हो जल्दी बंटवारा? हम वो और एक महीना नहीं हुआ है तो हम दाई ल मारे। हाँ, है नहीं? ते जानत हस हमर यहाँ छोटे टूरा ला, हाँ। पीलू साले ला। वो तो बहुत खतरनाक आदमी है बहुत खतरनाक है। हाँ। ए देख, कहीं बात नो है जी। हाँ। वो हा कते खसवा कुकुर हा, हाँ। एक ठा कुकरी ल धर के लात रही। अच्छा, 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 अच्छा। तेला छोड़ा के लइस। हाँ। लइस, मैं बने कहेंव। हाँ। बने कहेंव। हाँ। कुकुर हर लेगत रही तेल लाए। मैं ओला मस्त काट पोई के रखेंव। बने बात, बने करे, बने करे ना। काट के रखे, बने करे। लेकिन वो साले कते डहन ले आइस। हाँ। मैं कुकरी ला रहेंव, तेला ते कैसे काटे? ऐसे ओकर कहना है। ओकर कहना है। हाँ, हाँ। ते कैसे काटे तेला बता। वहाँ तो कुकरी के झगड़ा बांटा तक चल दिस भाई। हे भगवान। बांटा तक चल दिस। हाँ, हाँ। बांटा में, अरे का पूछबे भैया, ते जानत हस खेत हमर कति खेत। आ तुम्हर खेत ह तो एक एकड़ हे रे बाबू, कैसे कैसे बांटे, मोला समझ नहीं आवत। वो एक ठन खेत ला हाँ। आधा आधा बांटत रहा है। ऐसे? ये प्रदीप भैया वो बहुत दलाली लेथे। वो बहुत खाथे। हाँ, हाँ, हाँ। वो हाँ, आधा आधा बंटवाता है। मैं बोले, हाँ। कोन तुमला आधा आधा बांटे ल बोलिस? हाँ। वो खेत ला पूरा उहिल दे देव के। अरे? मैं मेड़ ला रखे हूँ। ओ साले तो मेड़ ला कैसे कांदी लूबे रे? अरे वो खेत में जही कैसे? अच्छा, औरों को भेजा दिमाग है रे। क्या जी? अउ वो गाय ल कैसे करे एक ठन ला? अरे, हाँ, हाँ। गाय ला के है? हाँ, एक ठन तो गाय है। गाय के बारे में झन पूछ। हाँ। वो बुढ़ गे गाय ला, हाँ। थन डाल दूध देथे ना, हाँ। तेला मोला देत रहा बड़े अस कही के। तो बने तो देत रहिस रे। मैं नहीं रखे हूँ। हैं? मैं ह थोथना डहर रखे हूँ। हाँ, तो रे थोथना छह होते तो, वो कते थोथना डाला, कैसे करबे? चाटबे थोथना डाला। अरे वो हाँ, हाँ। वो साले लांघन नहीं पार दूँ मैं, हाँ। अरे बाप रे, भारी दिमाग है तो रे। ब्रह्मा घलो फैल खा जाही। वो तुलसीदास के मंत्र ला हम ही लिखो। वो मैं समझ गया भाई। जानता तो डायलॉग ला। हैं? भय चंदन के बीच तुलसीदास पंचर घसे, हवा भरे रघुवीर। चुप है, वैसा नहीं कहा। हाँ, हाँ। अरे तुलसीदास चंदन घसे, हाँ। तिलक ले रघुवीर। हाँ, वैसे टाइप के भाई। हाँ। और घर के मुनगा ला देखे। मैं वही चला पूछने वाला हूँ। मुनगा का हाल होइस तेला? एक ठन है। एक ठन तो मुनगा वो आवाज फरथे नहीं मुनगा। हाँ। तेला मोला देवत रहा है। तो बने तो कर, दिमाग कते रह गया तोर समझ नहीं आएगा। मैं नहीं रखूं बोल रहा हूँ। हाँ। मैं पेड़ोरा रखे हूँ। तो पेड़ोरा का साले चुचरबे? हाँ, तो चढ़ी कते डहान? अरे। गोल लगा चले नहीं थे वो साले ना। भारी दिमाग है तोर करे। नहीं यार, भूपेश बघेल के मैं हरों ना। अच्छा, चेला। है नहीं? अउ भैया, तोर का हाल चाल? का हाल चाल सुनाबे भैया? मोर हाल चाल तो ते जानत हस। हाँ, हाँ। खेत खार ले घूम के आना अउ घर में रहना। एक ठन विचित्र घटना। का घटना रे? सरपंच इहाँ जी। हाँ। सरपंच इहाँ सगा आगे। अच्छा, अच्छा, अच्छा। सरपंच इहाँ सगा आगे। हाँ। कोई एको झन नहीं रहिस। घर में एको झन घर में नहीं रहिस। हाँ, हाँ। कुकरी बस रहय। कुकरी? हाँ, हाँ, हाँ। कुकरी भाई बिचारी के दिमाग ला देख। अच्छा, अच्छा। झोरा ल धरिस, हाँ। दुकान चल दिस। कुकरी दुकान गिस? दुकान चल दिस। अरे बाप रे। दुकान जाए के बाद कुकरी का कहाथे? हाँ। ए दुकानदार भैया, हाँ। मोला आधा दर्जन अंडा दे, हाँ। अइसे कथे। आधा दर्जन अंडा दे का कुकरी ह? हाँ। हाँ, हाँ। ओ दुकानदार के दिमाग खराब होगे। वो तो होय। ए, पागल होगे का कुकरी? हाँ। तुमन अंडा च नहीं देहो तो मैं कहाँ ले अंडा देहूँ? ओकर बाद का होइस? ओकर बाद हाँ। त कुकरी कथे, हाँ। नहीं भैया, हाँ। हमर पति देव ह अंडा दे बर मना करे हे। हाँ। त काबर अइसे कथे? काबर कथे? काबर कथे बताओ? हाँ, हाँ। का हे, हमन अंडा देबो तो हमर फिटनेस ह खराब हो जाही। चल बे गप्प नहीं तो। चल, अपन अपन काम कर। चल, चल। तोर दिमाग खराब हे, काले बिल्होर के रखे।